नैना, तन्नै फोन करया अक जल्दी सी आ, इसी के बात थी? मेरे तो समझ में कोनी आ रही, बताऊं या ना बताऊं? अरे इसी के बात होगी, बतावैगी। देख, जल्दी बता दे यार। राहुल, तेरा मेरा साथ बस याड़े तै ही था। आड़े तै ही था? के कहणा चाहवै तू? कहणा किमे कोनी चाहती, मेरे घरक्यां नै मेरा रिश्ता तय कर दिया। तो फिर के हो गया? घर के तो रिश्ता देखेंगे, फिर तू बता कोनी सकै थी उनतै अक मैं किसे और तै प्यार करूं हूँ? राहुल यार, तू किसी बात करै है? घरक्यां तै ये बात करी जाया करै के? अच्छा, अरे तो फिर मेरे तै क्यों सपने दिखाए थे तन्नै अक मैं तेरे तै प्यार करूं हूँ, जिंदगी भर साथ निभाऊंगी? अरे तू नाटण लाग रही है। नैना, ब्याह सिर्फ मेरे तै होगा तेरा, समझ गई? तू हो गया पागल। अर हाँ, करूँ मैं तेरे तै प्यार, अर हमेशा करती रहूंगी, पर या मेरी मजबूरी है। मन्नै कोनी बेरा, बस तेरे तै बता दी है, अपणे घरक्यां नै जाके बता दे। देख। अक मैं राहुल के बिना कोनी रह सकती। मन्नै रहणा पड़ेगा तेरे बिना, क्योंकि घरक्यां की बात ना टाल सकती मैं। देख नैना, जान तै मार द्यूंगा तन्नै मैं, समझ गई? मैं मर तो जब भी जाऊंगी, जब घरक्यां नै मेरा साथ छोड़ दिया, और मर तो मैं इब भी गई। ए नैना, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ, अगर तू मजाक करती हो ना, तो मन्नै बता दे, तन्नै न्यू बेरा है। राहुल, इसी सी बात के मजाक ना होया करै। अर मैं तेरे तै यही बात कहण आई थी कि आज के बाद आपां ना मिलें, तेरा मेरा रिश्ता याड़े खत्म। नैना। एक खुशी की तलाश में थे। राहुल, अरे बोलदा कोनी, के हो गया? हाँ? अरे रो क्यां तै तू? के हो गया बेटा? बात बता मन्नै, के होगी? हाँ? बता, के बात होई? तू सही कह्या करती, अक माँ बाप तो माँ बाप ए हो है, ये प्यार प्यूर कुछ कोनी होंदे। फिर बेटा, जन्म देण आळे के पागल हो हैं? हैं? अपणी औलाद नै समझावै अर उनकै समझ में ना आवै। मन्नै बात बता, के बात होई सै? माँ, वो नैना की बताऊं था ना मैं तेरे तै। हाँ। वा छोड़ के चली गई। अर तन्नै बेरा उसनै के कही मेरे तै? हाँ। न्यू बोली, अक मेरा तो मेरे घरक्यां नै रिश्ता कर दिया, अर तू अपणी जिंदगी में खुश रहिए। तो बेटा, तू क्यां तै भड़क ले रहा? तेरे तै रोई थी ना, ये छोरी कोई किसे की ना होंदी, छोरयां की जिंदगी खराब कर दे हैं। हाँ माँ, मेरी जिंदगी खराब नहीं, खत्म ही होगी। ना बेटा, बावली बात नहीं करया करै। के वाए छोरी थी के तेरे खातर धरती पै? Our new कहा करै, एक रास्ता बंद हो ना तो चार खुलै हैं। तू चिंता ना करै, तेरा बाबू जा रहा है ना, वो छोरी ए देखण जा रहा है। तेरा फोन कड़ै है? काढ़ फोन एक बै। तेरे बाबू नै फोन करया था मेरे धोरै, न्यू बोल्या फोटो भेजी है राहुल धोरै मन्नै, वो फोटो देखी है छोरी की। मेरा कुछ देखण का मन कोनी, ठीक है? एक तो है ना, इब भी मेरा कह्या मान ले, ना रैपटे की दूंगी तन्नै। काढ़ वो फोन कड़ै सै, अर वा छोरी देख किसीक सै। के फायदा है? बेटा मान जा, या जिंदगी न्यू ए कोनी बीतै, ब्याह तो करे पैंडा छूटैगा, वा तो करवा लेगी ब्याह, घर बसा लेगी अपणा। उरै ना, उरै ना, जा कड़ै है, जा कड़ै है। देख, के कमी है छोरी में, न्यू बता दे मन्नै। माँ, कमी इसमें नहीं, कमी तो मेरे में है। तेरे में के कमी सै बेटा? हो जाया करै गलती बाळक तै, इब या गलती सुधार ले, अर ब्याह करूंगी ना तेरा, तो इसे छोरी गेल्या करूंगी। सुण लिए या बात? हाँ, बोल। कट। एक्शन। राहुल। राहुल। कौन सा सर है? हाँ भाई। वो राहुल, टेम्पो पलट गया। टेम्पो पलट गया? ताऊ इसी में था, एक्सीडेंट हो गया, चार लोग मारे गए। क्या गल? ये रे। यो भगवान, मेरे पाछै क्यूकर पड़ गया? यो छोरा रह गया बेचारा एकला। माँ। मेरा के भरोसा, कद के हो जा मेरा। माँ, तन्नै बोलना भी कोनी। डॉक्टर नाटी थी ना। बेटी, डॉक्टर नै न्यू क्यों ना कही अक तू कोई दिन की है तो मेरी आत्मा नै शांति मिल जांदी। मरी कोनी मैं, यो अटैक पड़्या जिब्बे रांद कट जांदी तो ठीक रहंदा। ये सुसरा अटैक आया जिब्बे मेरी रांद कट जांदी, मर जाऊं तो ठीक था, छुटा र पैंडा मेरा भी। माँ, किसी बात करे कि भाई भाई है, मैं भी तो हूँगी। अर माँ, म्हारे खातर जीणा पड़ेगा तन्ने, किसी बात करे हो तू? बेटा, मैं ही परेशान हो ली, मन्ने न्यू लागे मेरा टेम आ ए लिया। ना माँ, न्यू मत कर। अरे यो भाई तेरा भरोसा बेटी, इसने संभाल लिए। तेरा बाप मरे पीछे यो छोरा जमा टूट रहा। माँ, हम तन्ने भी संभाल लेंगे और भाई ने भी। समझाओ ना माँ ने। हिम्मत करो जी, देखो एक दिन तो सबकी आनी है। कितनी हिम्मत करूं बेटा मैं, टूट गई जमा हिम्मत कर कर के मैं। समझो जी, जिस पे बीते है ना, वो ही जाणे है। पर के फायदा है, उस बात ने दोहराए जावांगे, दोहराए जावांगे, खून तो अपना ही फूकेगा। बस उनके इतने सांस लिखे थे, यो बहाना बनना था, कित ब्याह में गए थे और कित ओड़े घोड़ा एक्सीडेंट होया है और भगवान ने प्यारे हो गए। भगवान ने ये तीन काणे मीणे आदमी थे, ये भी ना सुहाए, ये भी न्यारे न्यारे पाड़ दिए। देखो जी, जो भगवान ने रच दिया, वो तो अपन ने मानना पड़ेगा और वो बात भुलानी पड़ेगी। कोनी भूली जांदी बेटा, किस तरह भूल जाऊं मैं? तू इन बातां ने छोड़ के बस दवाई पानी टाइम पे लिया कर। आपने बेरा है, छल्ला घल्या है और डॉक्टर ने साफ साफ मना करया है, कोई बात ज्यादा दिमाग में कोनी लेनी, फिर दिक्कत हो जाएगी। ये मुश्किल आता तो ठीक होगा आप। बेटा, मैं ठीक कोनी हूँ इब। माँ, बस ज्यादा ना बोलो। मेरे बस की बात ना रह रही। तू एक काम कर, जा दवाई लेके आ, दवाई देनी है। अक्षय। आप न्यू बताओ, आप न्यू करोगी तो या हिम्मत तोड़ देगी, इसका क्या होगा? घणी रोती है अभी, मुश्किल से चुप करके बिठा रखी है। के करूँ अक्षय बेटा, मैं तो बस न्यू लगा ले, बिना माँ बाप के होणे हैं ये बालक एक न एक दिन। बाप तो मर ए गया। ये आप न्यू बताओ। माँ भी कोनी रही इनकी। हम भी तो जी रहे हैं। कै साल का था मैं? 16 साल का था जब माँ बाप छोड़ के चले गए थे। जीना पड़ा है दुनिया में। हाँ बेटा, इसने समझा राहुल ने, ये जमा टूटा पड़ा है अभी। तो या तो मैं आप तै कहूँ, जब आपकी वो न्यू हालत देखेगा तो कड़ा समझेगा और टूट जाएगा वो। आपने हिम्मत जुटानी पड़ेगी, जबरदस्ती दिखावा करना पड़ेगा। हिम्मत करूँ बेटा, मन्ने तो घणी हिम्मत करके देख ली, तो गोडे टूट गए जमा मेरे, हिम्मत होंदी है नहीं मेरी तो। कोई ना, हाँ। सब कुछ ठीक हो जाएगा। दवाई ले लियो आप ही। दवाई तो फूक दी भीतर तो, दवाई भी खा खा छिक ली मैं तो। राहुल है, राहुल है। आप उरे? तै के करा रहा है? अब पंखा चला रखा है। मन्ने बुला लेंदे आप, बाहर आ जांदा मैं। तू आड़े बैठा ही क्यों है? हैं? न्यू बैठे काम चल जाए? चलो। चालना तो कित राहुल, मैं तो तेरे से दो बात करना चाहूँ। न्यू हिम्मत नहीं हारया करे। मानूं, जो तेरे पे बीत रहा है ना, वो बहुत बड़ी चीज है। फिर भी हिम्मत करनी पड़े। इस घर में मर्द माणस कौन है? तै तो है। तै न्यू भीतर बैठेगा, चल जाए काम? न्यू देख, के हाल हो रहा तेरी माँ का, के कारण हो? जी। बेरा है? बेरा, मतलब। एक आसरा ऊपर तो उठ गया, तू टूटा टूटा दिखा है हमने, उसकी हिम्मत और ज्यादा खत्म हो जाए है। तो मैं के करूँ, आप बताओ। विधि का विधान है यो, जो आया वो जा भी गा। और अपन ने जबरदस्ती मंजूर करना पड़ा है। मेरे कानी देख एक बार, न्यू देख, कोढ़ था मैं। माँ बाप उस टाइम छीन लिए थे भगवान ने, जिस टाइम बालक ने होश भी ना होता, ना कोई चाचा ताऊ, कोई भी कोन था साथ में, एकला जीना पड़ा इस दुनिया में। मेरे पे कोनी जिया जा जी। जीना पड़ेगा जबरदस्ती। मेरी माँ की हालत देखूं ना मैं। इसका मतलब एक आदमी चला जाता फिर तो पूरी दुनिया खत्म हो जाए। न्यू होने लग गया तो कोई दिन में खत्म हो जाएगी दुनिया। न्यू बताओ जी, मैं तो बाहर भीतर चला जाया करता, मेरी माँ ने किसका सहारा था? देख राहुल, बाबू का सहारा था ना। हाँ, मान लिया, एक बात बताऊं तन्नै मैं, सबसे बड़ी बात क्या होती है, एक माणस नै जबरदस्ती अपणा मन समझाणा पड़ै है, अर वो ही माणस कामयाब इस दुनिया में। देख, हम तो 2 दिन चले जावांगे, उसके बाद में 2 की जगह 10 दिन रुक जावांगे, छोड़ दूंगा 15-20 दिन इसनै, फिर उसके बाद में भी तो संभालना पड़ेगा अपने आप ही। सही कहो जी आप। ये भी मत करके थोड़ा एक यो ब्याह वाला काम और हो जाए ना, तो बुड्ढी का सहारा हो जाएगा। घर में कोई नया सदस्य होगा ना, मन बट जाया करे, फिर धीरे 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 भूल पड़ जाएगी, फिर जीवन अच्छा हो जाएगा। माँ नै थारे ते भी कह दी के या बात? माँ के कहेगी? हमनै बेरा कोनी, हमनै ना दिखता। पूरा दिन बात करे है तेरली बेबे मेरे तै, उसकै चिंता के रहे है? थारा भी हिम्मत दिखा रही है वा। समझा कर राहुल। मेरी बाण मेरे बाबू की सबतै लाडली थी, मैं के जाणता कोनी थी। देख, ऊपर आले नै की जरूरत सै, जो माणस ठीक सै, वो भी उन्हें नै बुलावै है। बाकी धरती पे घणे गंदे आदमी रह रहे हैं, उन्हें की मना भी करता, गलत उसके गेले होगा जो सही होगा। चल खड़ा हो, समझा कर, नहीं हिम्मत नहीं आ रहा यार, चल। ए, मेरी तो जमा मौज हो रही सै, मैं तो जमा काचे काट रही हूँ। हैं, फेर के टोह्या थारे घरक्यां नै? कम तै कम अपणा लेवल तो देख लेते। इस तै बढ़िया तो तू अपणे घर नै थी। हे, तू मेरी तो पूछे ना, इतना बड़ा तो घर सै, अर एक गाड़ी की जगह दो दो गाड़ी सै, मन्नै तो बैठी नै भी ना ठाते। अर इस घर में ना इतने कमरे हैं, मेरे तो नू समझ में भी ना आता कि कौन से में बैठूं। हे, उसकी के पूछेगी तू, वो तो जमा देवता है, जुकर मैं कहूँ ना, सारी बात नुए माने है। कोई ना, जब तू आओगी ना, सब तै पहले तेरे जीजा दी तेरे ते मिलवाऊंगी। हाँ, पूछ, करूँ मैं तेरे ते। एक काम कर, ठंडा पाणी ल्या, प्यास लाग रही है मन्नै। ठंडा पाणी तो ठीक है, आप पी के आए हो आज? हाँ, थोड़ी पी है, घणी ज्यादा ना पी रखी मैं। सुणा कोनी तन्नै? पर आप तो पिया ना करते। तन्नै के बेरा? मैं तो रोज पीऊँ, तन्नै बताऊंगा, अगर तन्नै पूछ के पीऊंगा। अब पाणी ल्या दे। देख, बोलती भी होगी मैं तो। लुगाई, मैं एक ऑर्डर एक के बार दिया करूं, दूसरी बार कहने की आदत ना है। ओ लकड़ी देवी, देख, सुणा ना तन्नै के कही मैं, हैं? मारे ते सारे मर जाओ, तन्नै कोई परवाह है कोनी? तेरा खसम सुता है लोग में। ले आऊं जी। उठ ना, परे किस जाओगी? परे लेणा ना पाणी, हैं? अर किसके लिए ला रही फोन में बात करने तू? 24 घंटे से कान कर रखेगी, किधर और चक्कर चल रहा है तेरा? ना जी, मेरी फ्रेंड का फोन आ रहा था। फ्रेंड या बॉयफ्रेंड? ना ना, इब तो अपणा ब्याह होया है, बॉयफ्रेंड का फोन कित तै था? फिर बॉयफ्रेंड तो ब्याह तै पहले होया करे, फिर ब्याह करा करे, मेरी लाइफ बर्बाद करेगी तू। मेरी बात सुन ले। मैं आप तै बताऊं थी ना कि मेरी एक फ्रेंड है नेहा, उसका फोन था। तो के सारे उससे तो बात करी जाएगी तू? कदे तेरी माँ का फोन, कदे तेरे भाई का फोन, आज तेरी फ्रेंड का फोन आने लग गया। कॉल सेंटर में लग रही है तू। ए बाप। जो काम कही वो भूल गई इतनी देर में। हे बाप, नशे में हो, सुबेरे बात कर लियो। ओहो, घणा नशा हो रहा है, देखो, चल लेना मेरे पास ना, आना लगा। जब देखो चिपकण में ही रहोगी, शर्म भी ना आंदी इसने। तो फिर मैं आपकी घर आली हूँ, मेरा हक है यो, मैं आपने संभालूं। हक? हक तो तेरा यो भी है कि मेरी सेवा करे तू, फिर ना। ठीक है, आप बैठ जाओ, मैं पाणी ले आऊं। अर वो एक काम और करिए, पाणी लेके पकौड़े बनाइए आज। बेसन हुआ करा। हाँ। जा, ये है ना बात। ऐसे किया कर काम मेरे कौड़े। तावड़े ले आइए। पुष्पा बेटा। हाँ बाबू। तौलिया कित सै मेरा? बाबू, उड़े कुर्सी पे धरया है स्यामी। अरे देख लिया। उड़े पड़्या है बाबू, देख ले ध्यान तै। पा गया बेटा। पा गया के? हाँ, कुर्सी के नीचे पड़ा था। अच्छा, मैं दे देंदी बाबू तने, दुखी होया। ना बेटा, कोई बात कोनी। बेटा, तने बेरा आज पूरे दिन ड्यूटी पर था मैं। हाँ। और फिर रात की ड्यूटी लगा दी। हाँ, या तो सही। एक छुट्टी ले गया। अच्छा। और वो पड़ोस में तेरी ताई कोनी के, भरपाई? हाँ, हाँ। उस तै मैं कह के आया था, भाई, बेटी धोरै सो जाइए रात नै, दोनों बोल बतला के अपना टाइम पास कर लियो। बाबू, आराम तै सो जूंगी मैं, तू तो खामखा टेंशन ले रहा है। बेटा, एकली ठीक कोनी, आज जमाना बहुत खराब सै। मन्नै पहले ड्यूटी की चिंता, फिर तेरी चिंता रहेगी पूरी रात। मेरी के चिंता है बाबू, चल कोई बात नहीं, अगर तू घणा धक्का कर रहा है तो ठीक सै, बुला लिए, मैं सो जाऊं। बेटा, काल तेरा ताऊ रामफल, वो एक छोरा बतावै था और उसका भी तलाक हो रहा है और बढ़िया बालक सै। बाबू, तन्नै बेरा है, जब एक तै पार कोन पड़ी, तो दूसरे तै के पार पड़ जाएगी मेरी? और मैं कोनी करवांदी बाबू, धक्का ना करे मेरे गेले तू। बेटा, के सारे एक से होया करें के? सारे एक से तो कोनी होंदे, पर मेरी अंदर आत्मा कोनी मानदी बाबू। मैं बस ठीक हूँ, मैं मेरा सहारा बन रही हूँ बाबू का, बस यो ही बतेरा, मैं तो इसमें खुश हूँ। बेटा, कब तक मेरा सहारा बनेगी? बूढ़ा हो गया मैं, पता नहीं कद भगवान बुलावा दे दे। बाबू, बा बात तो ठीक सै, पर मेरी अंदर आत्मा कोनी माने, क्योंकि मन्नै बेरा है, एक तै पार कोन पड़ी, दूसरे तै के पड़ जाएगी, हैं? और मैं तेरे गेले खुश हूँ बाबू, तेरी सेवा करण का मौका मिल रहा है मन्नै, मन्नै और के चाहिए? बेटा, एक बात सोच, आजकल है ना, राजे महाराजे की बेटी घर नै कोनी खटाई, अपना तो जुगाड़ करा है। वा बात तो ठीक है बाबू, पर ठीक सै, मन्नै तो तेरे पे छोड़ दी बाबू, देख ले जे के करेगा तू। बेटा, या बात तो मैं सोचूं हूँ, एकली के घर में कोनी पार पड़े, ठीक सै ना, मन्नै भी चिंता रह जाए। चल ठीक सै बाबू, तू इतना ही सोच रहा है ना, तू न्यू कर, नौकरी ढूंढ ले कोई सी, तो उसमें टाइम पास तेरा भी हो जाए और मेरा भी हो जाए। बेटा, मैंने सोच लिया, समझ लिया, ये मैं तेरी शादी करूंगा। अब बेटा, रही बात या, 8-10 हजार रुपये मैं कमाऊं, उसमें अपना गुजारा हो जाए, थोड़ा बहुत खेती का आ जाए, खान पीन का। तै क्यों टेंशन करे नौकरी की? बाबू, टेंशन तो या है ना, टाइम पास हो जाएगा मेरा, और तो किमे कोनी। हाँ, घर में बैठी रहूं खाली, के करूं, टीवी चला लिया, फोन चला लिया, आंदे जांदे सां नी किते भी। न्यू सोचूं टाइम पास हो जाए तो बढ़िया है, बल्कि 2 रुपया आ जाएगा, तेरे भी सहारा लगेगा बाबू। ना बेटा, तू मान जा, मन्नै तेरी शादी की बात कर लेण दे, अर तेरा ताऊ बहुत जिद्दी कर रहा है। सही कहा बेटा, महीना सारा हो गया छोरी नै आड़ै बैठी नै। अर तम तो भले आदमी हो, इतने दिन छोड़ती ना, कोई कोनी छोड़न। अर बेटा, चली जा, अपना घर संभाल तू भी। माँ, बात तो सही है, रुक तो मैं और भी जाऊँ आज, पर मेरी सासू की भी तबीयत ठीक ना रहती, बेचारी मुश्किल तै काम करे। कोई बात ना। पर ये तो कह होंगे, थोड़े दिन और रुक जा। ना बेटी, कोई बात ना, चली जा तू, मैं कर लूंगी सहज सहज उठदी बैठदी। चली तो जाऊंगी माँ, और राहुल वाली बात याद सै ना तन्नै, बूझ लिए इस तै, बता दिए। के बूझणा म्हारै है, इसनै तो वा छोरी छोरी दिखै है, कोई ना दिखदा, कोई फायदा कोनी इस तै बात करण का। बात करणा फायदा क्यों कोनी जी, बात तो करनी पड़ेगी। के बात करां बेटा? ना दिखती, इतनी बीमार रहवै है, के थी वा इसी जो उसके पीछे बावला हो रहा इतना है? माँ, मर जाओ बेबे इसका ना। माँ, के फालतू बात करण लाग रही है? बेशक मर जाओ। फालतू बात माँ नहीं, तू कर रहा भाई। वा तो अपना घर बसाए बैठी है अर तै उजाड़े बैठा है, कर ले क्यों नहीं ब्याह? देख बे, हाथ जुड़वा ले, पर ये जो ब्याह वाली बात है ना, मेरा आगे जिक्रा ना करया करो। क्यों राहुल, क्यों ना जिक्रा करे? सही तो कहे है, इन पे काम हो भाई। अरे शर्म कर ले, बाबू तो मर गया, फिर तू माँ ने भी मारेगा के? मर इसकी जाओ। ओर की मर जाओ फिर। इसने कोई टेंशन कोनी, मर जाओ माँ, इसने तो वाह वाह। भाई, मैं दो दो घर क्यूकर संभालूंगी? ओड़े रहूं तो ओड़े की चिंता खा जा, और अड़े रहूं तो बड़े की सोच खा जा। तन्ने चिंता करण की जरूरत कोना बेटी, अपना घर बसा ले तू। इसका के मना बिगड़ता, इन्हें न्यू रहना है। इसने तो बस नैना नैना चाहिए और कोई ना चाहिए इसने। किमे दिक्कत कोनी जी, हम बात करांगे उनसे, देखने खातर आ जाएंगे। सारी इसकी मानोगे के? बेटा, माननी पड़ेगी। क्यों माननी पड़ेगी? बड्डा है घर में यो। हाँ, बड्डा है यो। इतना पागल नहीं हुआ यार किसे पीछे। इसने जब न्यू ए चिंता नहीं बेटा, मेरी माँ मरण नै हो री, बाप गया, इसका आगे पीछे कौन है? इन्हें शर्म नहीं आंदी माड़ी सी भी? अरे या छोरी चली जागी, तेरा बारना कौन बैठा रहेगा? मैं मर जा ना, जब कर लिए ब्याह, मेरी रांद कट जाएगी। के उल्टी उल्टी बात करण लाग रही है तू? तो सही कह है, जब जिंदे जी सुख ना देखा, उसके बाद में क्या फायदा होया? जिंदा जी न्यू सोचू थी बेटा, यो लपेटा जा अर मेरी आत्मा ने शांति मिल जाएगी, पर ना बेटा, मैं मर जा ना जब ब्याह करवाइए, हांडण दे मेरी आत्मा ने तड़फ। माँ, किसके गैल माथा मारे तू? इसके कोई फर्क ना पड़े, बेशरम हो लिया यो जमा। कोई बात ना बेटी, जो भगवान ने मंजूर सै वो ही होगा मेरे गेल। तू घाल ले, तेरे लत्ते लाते हो ले तैयार, चली जा, जा। और लत्ते दवाई पाणी समझा दी, कुकर लेनी, कुकर नहीं। वे समझा दी थी माँ तो शाम ने मन्ने। ले लूंगी, ले आऊंगी, तो ना मर जा कटे रांद एक पासा। बस माँ की तो ये बात रवे। लत्ते लाते देख के घाल लिए बेटा, तेरे कदे रह जाए कदा। बना दी के रोटी? हैं? रोटी तो छोड़ो, सब्जी भी ना बनी इब लगे। जी करण लाग रही राम राम तै। और आराम आराम तै करे काम। तो फिर मशीन थोड़ी ना हूँ जो 1 मिनट में रोटी बना दूँ और सब्जी बना दूँ। अच्छा, वो नौकरानी घरा बिठा दी ना, तो तेरे काम कर दे, जोर पड़ा है। तो फिर नौकरानी अच्छी भली लाग रही थी घर में। इब आपने बेरा इतना बड़ा घर हो जावे, सफाई बड़ी मुश्किल तो होवे है। ओहो, तो कति मर ले काम कर कर फिर तो, हैं? अपना घर का ही काम होगा, के बिराणा सै, और काम तो करना पड़ेगा तन्ने। अचार ना घालां तेरा हम। मेरे आने तो पहले भी तो लाग रहे थे। फिर तेरे आने तो पहले बेरा कोन्या के था? इस घर की बहू सै तू। मन्ने बेरा है, मैं इस घर की बहू हूँ। जे आप नुए रहे ना, तो अपना रिश्ता कोई दिन चलेगा। हाँ, तो तोड़ दे रिश्ता। कड़ा ठिकाना तन्ने जाड़ना है। कोई ना भुगता है, मेरी अच्छा ते भुगत रहा हूँ मैं तेरे ताई। नू तो ना बोलो, मैं तो आज ती थारे ती उल्टी भी ना बोली। थमने जमा पलकां पे राखूं हूँ, इतनी इज्जत देऊं, और थम मेरे ते सीधे मुंह तो बोलते भी कोन्या। तो मैं कौन सी बेइज्जती कर दी तेरी? काम की तो कहूँ सूं तेरे ताई, वो काम भी ना बनता। आध घंटा पहले गई थी रोटी की तेरे ताई, इब ताई ना बनी सै। लुगाई का काम यो होवे है, पहले सारे को झाड़ू पोछा करके उसके बाद रोटियां का लागे। और आपने बेरा है, झाड़ू पोछा करने में भी कम से कम 1-1.5 घंटा लाग जावे, ऊपर तै लेकर नीचे ताई। तो झाड़ू पोछा पच्छे कर लेंदी, पहले के मेरे पेट में जावा, जिबे तो काम करूंगा ऑफिस में जाके। के भूखा लेकर जाऊं, व्रत कर ल्यूं आज का। मन्ने तो आप ते या बात ना कही कि व्रत कर लो। मैं चुप हूं ना, तो इसका फायदा मत ठाओ। तू चुप सै? कुण कह दिया तू चुप सै? तेरी तो जुबान कैंची की ढाल चालण आ रही सै। क्या हो गया? बोले ना जांदा ही फिर। के बोलूं, जे थारे आगे जबान लड़ाण लागी ना, तो थम मेरा जुबान लड़ाओगी तू? इतनी बड़ी होई के तू? हैं? बोल, के बोलेगी, बोल। सुनूंगा तेरी आज सारी ये। बहुत मार सह ली मन्ने, मैं कुछ कहती कोनी। उससे पहले मेरे थप्पड़ मार दो। इसा मेरा के कसूर है? मन्ने के कसूर कर दिया थारे घर में आके ने? कसूर तो मन्ने कर दिया, तेरे के लिए सात फेरे ले लिए, आड़ै लिया तेरे ताई महलां में। इसने भी कोई महल कहवे? जेल सै यो। तो दम घुटे मेरे याड़े। हाँ तो क्यों काटे जेल फिर? किसी ने कही सै के तेरे ताई? मैं नू सोचूं कि अपना घर बस जावे, लड़ाई ना होवे, पर ना, थम ना चाहते कि अपना घर बसे, थम नू चाहो रोज कुत्तक बाजे इस घर में। कुत्तक तू बजवावे सै, एक काम टाइम पे करदी कोनी, क्या करूं तेरा? मैं सारे काम टाइम पे करूँ हूँ, पर कम से कम थमने देखनी चाहिए कि भाई ये कल्ली है। तो 15-20 नौकर छोड़ दूं, बेड पर ना उतरी, ऐसा काम कर दूं? मन्ने नौकरां की जरूरत ना है, थम प्यार तै बोलो ना, तो मैं सारा काम आपे कर दूं भाज भाज के। मैं छो भी बोलना रहते थे। अरे प्यार तै बात करूँ सूं। आज तक करी भी है प्यार तै बात? सांझ ने दारू पी आवे है, तड़के उठ के मेरे सिर पर चढ़ जावे है। तन्ने बेरा भी है प्यार का मतलब के होवे है? तो फिर तेरे बाप की पीऊँ हूँ, मेरे पे पीने लग रहा हूँ ना। हाँ, घर में सामान ल्याती हूँ तो तेरा काम पहले जिसा नहीं चल रहा। जो तेरा बाप देगा था क्या सब्जी, मैं ले आऊंगा। देखो, मेरे घर के थी जाने की कोई जरूरत नहीं है। मैं थारे तै ना कुछ कोनी कहती और ना थारे घर के तै कुछ कहती, मैं चुपचाप रहूं। एक बार कह के देख ले, अक्कल ठिकाना लगा दूंगा, एक और हाथ का थप्पड़ मारूंगा, चिप्पी पाओगी भीत में। बस, मारने तो आवे है, जब थारी भाण होती ना और उन्हें कोई दुखी करता, जब बेर लागता, किसे की भाण। मेरी भाण बीच में कित्ते जागी नहीं, हैं? साला ने काट कर मैं। आज तो जुबान तै मेरी भाण का नाम ले दिया है, जीभ काट करूंगा तेरी, बोलण जोगी भी नहीं रहेगी। हाँ, हाँ, खुद की भाण पे बात आई ना, तो नुए कह दिया करे। तू अंकल तै कर लियो बात नौकरी आली। ये आंटी जी, वा ए बात सै, बाप रहा कोनी, काम तो करना ही पड़ेगा मन्ने। ना, ठीक सै बेटा, मैं तेरे अंकल तै कर लूंगी नौकरी आली बात तो। फिर ये बढ़िया बढ़िया फार्म भर दो रही है, कोई बढ़िया सी नौकरी लिकड़ेगी ना, जद बताऊंगी तन्ने। तो इतने की मैं प्राइवेट भी काम कर लूंगा, अंकल की तो सारे किते चालै है। ले, मैं करूंगी तेरे अंकल तै बात, ठीक सै। और बेटा, काम करणी है तो घाटो कोनी, प्राइवेट के, घरे कर ले तू, तेरे खेती रही बहुत घणी, तेरी माँ की सेवा कर ले, नौकरी नाकरी तो ले मैं लगवा दूंगी, फिर घर में भी ध्यान रखा कर, ब्याह कर ले, बहू लिया, तेरी माँ की सेवा करेगी। नमस्ते आंटी। हाँ, नमस्ते बेटा। ठीक हो आंटी? हाँ, ठीक सूं बेटी। काम खातर आई थी आंटी, के के काम करना है? काम के करणो सै बेटा, दोनों टेम की रोटी पो जाइए और बर्तन। ठीक है आंटी। और जो झाड़ू पोछो भी करके जा तो तेरी मर्जी सै, बहुत अच्छी बात। अच्छा, वो बात तो ठीक सै आंटी, घर का ही काम है। फिर तनखा थानखी कितनी देओगे आंटी? तनख्वाह बेटी, मन्ने तेरे बाबू आगे बता दी थी, 6-7 हजार रुपया दे दूंगी। अच्छा, बाबू तै होगी थी बात? हाँ, होगी थी, हम दो ए तो जणा सां। अच्छा, अच्छा। न्यू तो सै कोनी के हम घणा कुणबे ही रोटी पोणी सै तन्ने। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है आंटी, फिर झाड़ू झूड़ू काढ दूं आंटी? आज तो तू रहण दे, आज तो मन कर लियो, डिगा लियो तड़के ही दुख सुख पाके ने। हैं, और तड़के तो आ जाइए तू। ठीक है आंटी, कल किस टाइम आणा है? 10 एक बजे सी आ जाइए बेटी। ठीक है आंटी। हाँ, रोटियां को टाइम 10 बजे, उस 10 बजे आ जाइए, हैं? ठीक है आंटी, कल। हाँ, ठीक सै बेटा। देख, मजबूरी में भगवान के के करा ले सै। बेचारी अच्छे घर देख के ब्याही थी बाप ने, और वो निकम्मो लिकड़या आयो, छोड़ दी। ठीक सै आंटी, आप कर लियो बात, और मैं भी जाऊँ हूँ। अच्छा, ठीक सै बेटा, कर लूंगी बात। सुनो जी, वो मन्ने आप तै किमे बात करनी थी। हाँ जी, बोलो। वो देखो, मन्ने गलत ना समझियो। हाँ, हाँ, बोलो तो सही आप। बात इसी है जी। बात इसी है? मैं पहला हाथ जोड़ूं आपका आगे, बुरा ना मानियो। क्यों, बात इसी है यार। कोई बात नहीं, आप बोलो। आप दिखावा की बहू बन सको हो? दिखावा की बहू? हाँ। आप किसी बात करण लाग रहे हो? दिमाग ठीक है क्या आपका? मन्ने बेरा था जी, अक किसे ते भी एकदम मैं या बात कहूंगा, वो तो आप अच्छे घर की हो ना, इतनी देर में तो कोई थप्पड़ ही मार दे। पर जी मेरी मजबूरी है, मेरी माँ पाछे पड़ रही है अक तू ब्याह कर ले, पर मन्ने ब्याह कोनी करना, तो इसे मारी मैं आप तै या बात कही है। देखो जी, मेरे तो पहले ही जिंदगी का खेल बन रहा है और ऊपर तो आप भी खेल बना रहे हो। जी, खेल कोनी बना रहा, अर ना मेरा कोई सा मकसद था कि मैं आपका दिल दुखाऊं। आप खुल के कहो जी, के कहो हो, मेरे समझ में कोनी आंदी आपकी बात। जी, आपने उरे जो 7-8 हजार रुपये मिलेंगे ना, हाँ, हाँ। मैं आपने 20 हजार रुपये दे दूंगा। 20 हजार रुपये? मतलब दिखावटी एक बहू बननी है। हाँ जी। आपकी, है? देखो जी, हम तो गरीब आदमी हैं, टाइम पास कर रहे हैं, 7-8 हजार रुपये में टाइम पास कर रहे हैं, अपना चला रहे हैं। तो जी, जब मैं तो कहने लाग रहा हूँ, क्यों मेरी माँ ज्यादा बीमार रहे है और वा ए पाछा पड़ रही इस बात की मारे। तो निन्ने तो आपका काम चाल ही जागा यो, और निन्ने तो मेरे लिए माँ का भी न्यू हो जाएगी अक मन्ने मेरा छोरा ब्याह दिया। चलो जी, मैं एक बार मेरे बाबू तै पूछूंगी, अगर मेरे बाबू ने हाँ कर दी ना, तो समझ लो मेरी भी हाँ है। मैं मेरे बाबू बिना पूछे कोई भी काम कोनी करती। ठीक है जी। ठीक है जी। आप कल उरे आओगे ना, हाँ। तो आप मेरे तै बता दियो फिर, ठीक है? ठीक है जी। ठीक है जी। बाबू, के करो हो? आजा बेटा। देख, जद देखे सारे काम लाग्या रहे बाबू तू भी। बेटा, के करां, देखिए, गऊ की जाई है, तो बैठ जाएंगे। यो तो ठीक सै, थोड़ी आराम भी कर लिया कर बाबू। अच्छा। बेटा, तू तेरी ताई धोरै गई थी? हाँ बाबू, जा आई। ठीक है बेटा, उठे। हाँ, ठीक है, ताई न्यू बोली, काल आ जाइए, बोले, आज का तो मैंने कर लिया काम है। अच्छा। और बोले, काल आ जाइए कह। तो घर बार तो ठीक सै ना उनका, न्यू सही? हाँ, सुभाव भी ठीक सै ताई का। अच्छा। और घर भी ठीक सै। अच्छा। अरे बाबू, एक बात कहूँ थी आप तै। खुल के बोल बेटा, तेरी माँ का काम मैं करना रहा, तेरा बाबू भी मैं, तो छोटी छोड़ के मरी थी, बता, मेरे तै नहीं बताओगी तो बेटा किस तै बताओगी मेरी लाडो? हाँ, बता तेरे बाबू ने। बाबू, न्यू कहूँ थी, ताई अर कै एक छोरा आ रहा था, अर वो मेरे तै न्यू बोल्या, न्यू बोल्या जी, थोड़े दिन खातर दिखावटी एक बार बहू बन सको के मेरी? दिखावटी का बाबू गलत ना समझिए, पहले मेरी बात सुन ले बाबू। देख, उसकी माँ बीमार रहवै है, वो अपनी माँ खातर करण लाग रहा है। देख बाबू, किसी की जान बचदी हो अपने खातर, तो आपां यो कर लेंगे, कोई बात नहीं। मेरी लाडो, के बहकी बहकी बात करे है तू? मेरे बेटा, उस काम और इस काम में बहुत घणा फर्क सै। तू वो काम नहीं कर पाओगी बेटा। ले बाबू, न्यू सोचां हाँ, हम किसी का भला कर दे, भगवान देखण लाग रहा है, आगे आणा है। बेटा, भगवान तो देखे है, सबसे बड़ा भगवान का सीसी कैमरा है, लेकिन या दुनिया तो आपां ने जीण कोनी देगी। आपां तो पहले दुख के मारे उड़ै हाँ, मेरी लाडो। बाबू, मैंने कही थी उसतै सारी बात, लेकिन वो आदमी मजबूर है जमा। न्यू कह, मेरी मजबूरी है जी, और जमा ही झोली मांडण नै हो गया मेरे आगे। न्यू बोला, इतना काम कर दो जी आप, और गलत ना समझियो आप मन्ने। तो बाबू, अपना के जा है, किसी की सहायता करण का ही तो फर्ज बनता होगा अपना। देख बेटा, तेरे बाबू की पगड़ी का ध्यान रख लिए, बाकी काम में है ना मेरी लाडो, कोई बुराई कोनी। ना बाबू, न्यू ना सोचे तू। देख, तू मेरी शान है, और तू ए बाबू, और तू ए माँ, तू ए मेरी जिंदगी। मैं तेरे गेल्या धोखा कदे भी कोनी करूँ बाबू, मन्ने कदे गलत ना समझिए। तेरी बेटी हमेशा सर ऊपर राखे है, तेरा सर ऊपर ही राखेगी। मेरी लाडो, मन्ने तेरा विश्वास है। ठीक है बेटा, जो तेरा मन माने है ना, वो कर ले। ठीक सै बाबू। देख बेटा, फिर इस लोक लाज की और मेरा ध्यान राखिए, तेरा का हाथ जोड़ूं। हाथ ना जोड़े बाबू, देख, तू मेरी जिंदगी है, मेरा भगवान है तू, मैं तन्ने कदे भी धोखा कोनी दूं। बस इतना कहना मान ले मेरा। ठीक है मेरी लाडो। ठीक सै बाबू। ठीक है। चल बाबू, चल घर ने चल, आ जा। ठीक है फिर। आ जाओ जी। राहुल। माँ। यो के रे? माँ, मन्ने ब्याह कर लिया। अरे, तन्ने ब्याह करना था तो वा छोरी बतावे नी थी छोरी, हाँ? माँ। उसके गेले क्यों कोनी करया तन्ने? वा भुंडी बतावे थी के? उन बातां ने छोड़ दे माँ, तू न्यूए तो चाहवै थी अक मैं ब्याह कर ल्यूं, मन्ने ब्याह कर लिया माँ। तो मन्ने न्यू बता दे, तेरे भाण जीजा ने मैं के जवाब दूंगी, के कहूंगी उन्ने? कहना के लागे था माँ, तन्ने बहू की जरूरत थी अर इसने सहारा की जरूरत थी। मतलब? इसका बाप बाप है माँ, अर कति गरीब घर तै है या, तो बस मन्ने इसका सहारा बनना था। ठीक सै भाई, तन्ने करनी तेरे मन की। माँ, इसमें मन आली कौन सी बात होगी? तन्ने भी मेरा ब्याह करना था ना, बेबे तै अर जीजा तै मैं कह दूंगा, उन तै मैं बात कर लूंगा, तन्ने कोई किम्मे कोनी कहवै। ठीक सै भाई, जब तन्ने ब्याह कर ए लिया, तो इब मैं कड़े धक्के मारूंगी इसके। चल, अर कड़े जागी बेचारी या। अरे ना लाडले, पीसे चिंता ना कर तू। कोई ना, तेरे को 2 लाख रुपए ले लिए। और वो प्लाट दिखा था, वो 10,000 रुपये गज मांगा है। कर दे डन। जी, रोटी घाल ल्याऊं? एक मिनट, फोन पे बात करूँ थाने। आपने रात ने भी कुछ ना खाया था, इतनी पी आए थे। तो फिर मेरा पीणा क्यों सेधा है तन्ने? मैं नू ना कहती कि मन्ने सेधा है, मैं नू कहूँ हूँ, ना तो मैं थमने रोकती ना टोकती, बस किमे खा पी लिया करो। ठीक सै, सब्जी क्या की है? भिंडी बनाई है। भिंडी? तन्नै बेरा है, भिंडी की सब्जी कदे ना खाया करूं मैं। तो ना खाया करो, जब खाओगे ना जद अच्छी लागेगी। नू तो है कोनी वो दरी दरी, अर ये सब्जी बहुत घणी अच्छी होया करे। तेरे तै न्यू कही थी, पनीर की सब्जी बनानी है, क्यों बनाई फिर तन्नै भिंडी? कोई ना जी, शाम नै पनीर की सब्जी बना दूंगी। इब सांझ की ना खुम्बी धरी है, वो लियाऊं, वो भी आपनै पसंद है। के? सांझ की धरोड़ी सब्जी तू मन्नै इब खुआओगी? तो फिर क्या हो गया, मैं भी खा लूं एक आधी बै, और आप भी खा लो, खराब थोड़ी ना हुई, फ्रिज में रखी है। अरे करोड़पति फर्म सूं मैं, बासी सब्जी खाऊंगा के? करोड़पति नू ना है के फालतू में रुपये वेस्ट करेंगे। मेरे रपिये मैं वेस्ट करणिया, तन्नै के दिक्कत है? वो थारे थारे रपिये ना है, आगे अपने काम आओगे, जे बचाओगे तो, समझ गए? मैं घणा ही समझ गया हूँ, तू मेरा दिमाग खराब मत कर। इसमें दिमाग खराब करने की क्या बात है? किसी बात करो आप, इब तो कम से कम सोपी में हो, इब तो ढंग से बात कर लो, कदे भी सीधे मुंह ना बोलते। मैं तो सीधा मुंह बतलाऊं सूं, फिर तेरी अक्कल है ना घास चढ़ण जा रही लागे। तू मेरा पंडा छोड़ क्यों कोनी देंदी? के मर मरा जा किते। जब मारनी थी तो क्यां तै लेके आए थे मन्नै इस घर में, एकले रह लेते। तो मेरा नाम क्यों लागे है फिर? इब नू बता दो, भिंडी खाओगे या खुम्बी खाओगे? मैं ना भिंडी खाऊं, ना खुम्बी खाऊं। तो मरो फिर भूखे, मन्नै भी कोई गर्ज ना लाग रही। जा। जे तेरे तै न्यू कही पनीर की सब्जी खाणी है मन्नै, वो ना बना सकती के तू? लिकड़ जा बस, जा, जा। घर में तीन तीन बारी कढ़ाई क्यूकर चढ़ाऊं? उन तै पूछो जिननै एक टाइम की रोटी भी ना मिलती। जे इस घर में रहना है ना, तो तन्नै वो करना पड़ेगा जो मैं कहूंगा, नहीं इस घर में तेरी कोई जरूरत ना है। ना, ना जरूरत, मैं थारी नौकरानी कोन्या जो थारी हर बात सुनूंगी। जब थम मन्नै अपनी बहू ए ना समझते, तो के फायदा मैं इस घर में रहूं? जे इस घर में रहोगी ना, तो जो मैं कहूंगा वो काम करना ही करना पड़ेगा, चाहे किम्मे हो जाओ। ना रहूं मैं इस घर में, तलाक लेऊंगी थारे तै। अरे या गई मैं तो, रहो एकले। 2 दिन में भोपा बढ़ियाओगी, कोई ना उठा तन्नै। मेरी बात सुन ले, जाओ है तो, जे उल्टा पां टेक दिया ना, पंजे काट करूंगा तेरे ना। मैं ना आया करती, इब इस घर में होंगे तलाक के कागज। दवाई ले ली थी के माँ? ये दवाई ले ली बेटी, ये मेरी घणी चिंता ना करया करे। आ रही है चिंता करण आली, तू तेरा ध्यान रख्या करे। देख इसी होगी जमा ए। नहीं माँ, न्यू तो है भाभी अच्छी बहुत है। मैं पिछली बार आई थी जब भी देखी थी, सेवा तो खूब करे, एक तो मेरी टेंशन कोनी इस बात की। पूछे ना बेटी, इतनी सेवा करे से, आगा आगा हांडे जा मेरा। माँ, मन्नै तो सेवा कोनी, यो तो फर्ज है मेरा। मन्नै तो सोची भी ना थी बेटी, अक मन्नै भी जीण का हक होवेगा, पर इब न्यू सोचूं हूँ, कदे मेरै बीमारी ए ना लागेगी, मेरी बहू आए पाछे। माँ, इसी बात क्यों करे है तू? ये बीमारी बीमारी भूल जा माँ, अपने अच्छे दिन आगे, खा पी के मस्त रहा कर। मैं तो मस्त रहण लागी बेटी, सब क्यां की चिंता खत्म कर दी मन्नै तो। मैं नहीं क्यां की भी टेंशन लेंदी। सही है। और तू बेटी अपना सोहनी ढाल घर बसा ले, आड़े की चिंता छोड़ दे। इब तो तेरे भाई ने ब्याह कर लिया, पहले तो नू राख्या करदी, मेरी माँ की कौन सेवा करेगा, कौन संभालेगा, संभालण आली आ रही सै। या तो है माँ, इब तो मैं मुक्त होगी, भाभी ने कर दी मुक्त। ना तो 24 घंटे ना उड़े का काम करती करती पूरे की पड़ी रहा करता जी। ए बावली बेटी, बेटी तो इसी हो है। न्यू कहा करे, बेटी चाहे अच्छी हो चाहे भुंडी हो, बेटी तो बेटी हो है। और बेटा का के भरोसा, कद आंख दिखा दी। नहीं माँ, भाई तो सही है, बस वा ए बात है, तन्नै बेरा थोड़े दिन पहले तो बिछड़ रहा था, उस चीज के चक्कर में ही भी लिकड़ गया। और न्याल होगी बेटी मत, भला हो बेचारी का, या भी भले घरां की सै। मैं तो एक बात बनाएगी थी मुंह, माँ कित तै ल्याया सै इसनै पकड़ के ना। माँ, इसमें आपका कोई कसूर कोनी। आपकी जगह मैं होंदी ना सासू, तो मेरे भी याए होंदी। पूनम, एक काम कर बेटा, या बहू तो पांदा बन लाग रही है, और तू दो एक कप चा बना ले बेटी, जा। दीदी, आप रुको, मैं बना लेऊँ माँ चा। ये बना ल्यावेगी, ये इसकी घणी नीत खराब ना। काम तू ही नहीं करे, एक चा बना ले, नहीं तो मेरे हाथ की चा पी के देख ले। कोई बात नहीं, फिर क्या हो गया? तो दीदी, आप माँ धोरै बैठो, ठीक है, मैं बना लेऊंगी। माँ, हाँ। ने सोचा है कि अब बतला ल्यां दोनों जणी। हाँ। चा तो यही बना के ले आओगी। ठीक है सै बेटी। सही है माँ, ये मेरी भी टेंशन सी मिट गई अपने। ए बेटी, बस न्याल हो गए। इब तो न्यू लगा ले, तेरा बाबू जिंदा होंदा तो और भी घणा राजी रहवै। बहू ने देख देख, मेरा छोरा ब्याह गया। सारे तह करे होड़े बेरा ना क्यूकर खंडा दिए सारे, इतने बड़े तह करे थे मन्नै। ये देख, पैंट कित जचा दी बेरा ना। के करण लाग रहे हो? आ गए जी आप? हाँ, आ गया। बस कुछ नहीं, कपड़े तह लगाऊं थी। बैठ जाओ। क्या देखण लाग रहे हो? देखण लाग रहा हूँ, देखियो आप अपनी जिम्मेवारी किस तरह निभाण लाग रहे हो। जिम्मेवारी तो जी, आपने प्यार ही इतना दे दिया, अपने आप एक कदम चालण लाग रहे हैं मेरे तो। देखो जी, वाहे बात सै, जो चीज मन्नै आप तै बताई थी, हाँ जी। आप वो ही तो करण लाग रहे हो। हाँ जी। के करूँ जी, ये मेरा फर्ज था, वो फर्ज मैं अपना निभाण लग रही हूँ। बस एक ही चीज कहूँ मैं तो आप तै, या बात है ना, मेरी माँ नै नहीं बेरा पाटना चाहिए कि आपां कूकर रहां हां। आप चिंता ना करो जी, आप जिस तरह कहोगे ना, मैं उस तरह ही चलती रहूंगी, किसी नै कुछ भी महसूस कोनी होण देती। मेरे तो समझ में कोनी आंदी कि आपका ये एहसान मैं किस तरह चुकाऊंगा। एहसान की के बात सै जी, इतना बढ़िया परिवार मिल गया, राजी खुशी अपने आप ही शांति मिलण लाग रही अपने आप नै ही। चिंता ना करो जी आप। देखो, सब कुछ ठीक हो जाएगा भगवान की दया से। एक आप हो और एक ये जो खुद के अपने हो ना, ये भी इतना ध्यान कोनी रखते जितना आप पराए हो के ना ध्यान रखो हो। ये तो मेरा फर्ज है जी। कोई बात कोनी, आपका परिवार इतना अच्छा है जी। और रही बात माँ की, माँ की सेवा करण ताईं तो मन्नै नू लागै है अक मन्नै तो अपनी माँ मिल गई, या धर्म की माँ और वा मेरी पेट की माँ, जो मन्नै देखी भी कोनी इब ताईं। और इस तै देख्या पाछै मन्नै नू लागै मेरी माँ मिल गई। या बात तो है जी, पर वा बात सै, मैं नू सोचूं हूँ, अक माँ नै इस बात का बेरा पाट गया तो बहुत बड़ी दिक्कत हो जाएगी। चलो ठीक है, जो आप करो थे वो काम कर लो। ठीक है, रोटी ल्या दूँ आपको? ना, देखो, मेरे खातर ना आपनै परेशान होने की जरूरत ना है। मैं अपना काम खुद कर लूँगा, अर ना मैं चाहता कि आपनै मैं परेशान करूँ। ऐसी कोई बात कोनी जी, जैसी आपकी मर्जी। ठीक है जी, मैं खा लूँगा घाल के। ठीक है। या भी कसूती पागल है, के तो नाटै थी, अर इब खुद ए कहण लाग रही है अक या तो मेरी धर्म की माँ है। बेटी, तू कौण सै अर कड़ै तै आई है? अर इसा के काम हो गया राहुल तै? आंटी, एक बार राहुल नै बुला तो द्यो, उसके आगे ही बात करूंगी। मन्नै बता दे। या कौन है? या मेरे छोरे की बहू है। शर्म कोनी आई तन्नै? इब कित गया तेरा वो प्यार? क्यों भूत बन के खड़्या है? नू कह्या करता कि मैं प्यार करूं तेरे तै, जे तेरे तै ब्याह ना होया ना तो मर जाऊंगा, किसे और तै ना करूं। तू सै कौण है? अर क्यां तै सुणाण लाग रही मेरे छोरे नै? अपने लाल तै पूछ, मैं हूँ कौन। कौन है रे या? माँ, या नैना है, जिसके बारे में मन्नै तेरे तै बताई थी। के मुंह लेके आई है तू आड़ै? है शकल दिखाण जोगी? मैं तो शकल दिखाण जोगी हूँ। अपने छोरे तै पूछो कि यो शकल दिखाण के लायक है? क्यों, इसने क्या गुनाह कर दिया? जब तन्नै तेरा घर बसा लिया तो मेरा बेटा अपना घर नहीं बसावै? तू इसनै रोंदा नै छोड़गी, हैं? मेरा बेटा मर जांदा तो मैं क्यां कै लागूं? अरे, मन्नै न्यू बता दे, तेरा घर तो तन्नै बसा लिया, अर यो हांडे जा न्यू ए। मेरी तो मजबूरी थी कि मेरे माँ बाप के कहण तै मन्नै किसे और का होणा पड़ै, पर इसकी क्या मजबूरी थी? एक बारी पूछ तो ल्यो इसतै। इस बात का जवाब तो मैं दूंगी। इसका बाप तो भगवान नै प्यारा हो गया था, इसकी माँ तो जीवै है। म्हारै खातर इतना भी नहीं कर सकता यो। क्या गुनाह कर दिया इसने? हाँ मान्या के मेरी गलती है, पर इसने भी कौन सा सही करया? मन्नै उस बात का जवाब दे दे राहुल, जो तू कह्या करता कि मैं मेरे घर की इज्जत तेरे अलावा किसे नै ना बणाऊं। बता वो कित गए तेरे वादे, तेरी कसमें? असल में तो मैं ही भूल गई थी कि मर्द जात किसे की भी ना होती। इननै प्यार प्यूर तै कोई मतलब ना होता, इननै बस मुंह मारण तै मतलब होवै है। ए सुन, बहुत देर होगी तन्नै बक बक करती नै। इस जिसा इंसान नहीं मिलेगा धरती पे। यो काल भी पवित्र था और आज भी पवित्र है, क्योंकि यो तेरे तै ही प्यार करे है। जे मेरे ते प्यार करता तो तू इस घर में बहू बन के ना आती। मैं बहू बन के कोनी आ रही, मैं तो एक लोक दिखावटी खातर आ रही हूँ। इसने अपनी माँ की इच्छा पूरी करण ताईं यो ढोंग रचाया है। राहुल, के कहण लाग रही है बहू? हैं? तन्नै मेरे गेलो धोखा करया है? सही है बेटा, असल तो भगवान नै मेरी किस्मत में लिख राखी है कि तन्नै बहू का सुख कोनी मिले। मेरे कड़े करमां में बहू है। अरे मेरे घर में बहू ल्याया, अर या भी झूठ की। तन्नै सोच लिया मेरी माँ जी जाएगी? हैं? तन्नै तो दूणी मार दी मैं। जब मर जांदी तो कट जांदी रांद मेरी। इब मन्नै नू बता दे तू, तू मेरा बेटा सै? कोनी माँ, मर गई तेरी माँ। नैना, मैं तो नू चाहूँ था, या बात मेरी माँ नै ना बेरा पाटै, अर मेरी माँ नै इस सच्चाई का बेरा पाट गया ना, तो तू इब एक काम कर, इस घर तै लिकड़ जा। राहुल, मन्नै माफ कर दे, मैं मानूं मन्नै गलती करी है, पर इब मैं तेरी होणा चाहूँ, अर तेरी माँ भी तो चाहवै कि थारे घर में बहू आवै, क्यों ना वा बहू मैं बण जाऊं। हाँ नैना, तू सही कहण लाग रही है। इस घर में बहू आओगी, पर तू नहीं। या तन्नै बेरा है, इसनै मेरी माँ तै नया जीवन दान दिया। राहुल। पर वो चाहे दिखावा क्यों ना हो, पर इसनै सच्ची आत्मा तै मेरी माँ की सेवा करी है। मेरी माँ तो इतनी बीमार रहा करती, अर इब तेरे आगे खड़ी है, इसनै देख ले। राहुल, पर तू प्यार तो मेरे तै करे। हाँ नैना, मैं तेरे तै प्यार करया करता, जब भी तो मन्नै तेरी मिनट मिनट की खबर का बेरा है। उसनै तेरै ठोकर मार दी तो तन्नै मैं दिख गया। नैना, तेरे आगे हाथ जोड़ूं, बस तू उरै तै चली जा, मन्नै तेरी कोई जरूरत कोनी। अर जी, हाथ मैं आपके आगे भी जोड़ूं, जै अगर आप खुश हो तो इस घर की बहू बन सको। मेरी किस्मत इसी कड़ै जी, जो मैं इस घर की बहू बनूं। जन्म देण आली माँ तै भी बढ़कै प्यार दिया इस माँ नै मेरे तै। अर माँ, मैं बहुत घणी किस्मत आली होऊंगी जो इसी सासू मिलेगी मन्नै और इसा पति मिलेगा। हाँ बेटी, है तू किस्मत आली। मैं हूँ तेरी माँ, आज तै मेरे घर में रहेगी, जाण की कोई जरूरत नहीं है तन्नै। जिस भी चीज की जरूरत होगी, खाण की, पीण की, ओढ़ण की, पहरण की, मेरी बेटी की सारी इच्छा पूरी करूंगी। आज जो मैं खड़ी हूँ ना मेरे पैरां पे, वो तेरी करामात है। ना मैं मेरे बेटे नै कोनी पाऊँ घर में। ना माँ, इसी बात ना करे तू। धर्म की माँ नै तो दिल तै लगा के कह सकूं कि सास तो माँ ही होया करे। हाँ बेटी। अर माँ।